अरे आवो पधारो पाबूजी बुरजाला, मारो धर्म जोत जगाई ओ राम, आवो पधारो। अरे आवो पधारो पाबूजी बुरजाला, मारो धर्म जोत जगाई, आवो पधारो पाबूजी बुरजाला, मारो धर्म जोत जगाई। भगत देवासी थारी जोवे बाटड़ली, इतनी कोई जेज लगाई। भगत देवासी थारी जोवे रे बाटो, इतनी कोई जेज लगाई। और इस भजन की फरमाइश करने वाले भाई तेजाराम जी देवासी, रिपीट कम करो बॉस। तेजाराम जी देवासी पधारे थे अपने बीच में, रोहित वाला। अरे काई थारी थाकी घोड़ी रे काल री, काई नींदड़ली आई, काई थारी थाकी अरे घोड़ी काल री, काई नींदड़ली आई। भगत देवासी थारी जोवे रे बाटो, इतनी कट जेज लगाई। भगत देवासी थारी जोवे रे बाटो, इतनी कट जेज लगाई। आवो पधारो पाबूजी बुरजाला, मारो धर्म जोत जगाई। आवो पधारो पाबूजी बुरजाला, मारो धर्म जोत जगाई। भगत देवासी थारी जोवे रे बाटो, इतनी कट जेज लगाई। भगत देवासी थारी जोवे रे बाटो, इतनी कट जेज लगाई। और पाबूजी महाराज रा भगत पाबूजी महाराज ने ओळबो देवे के के थारी थाकी घोड़ी काल री, के नींदड़ली आई। हे प्रभु, के थोरी घोड़ी थाकी न के थोने नींद आ गई। अरे भगत देवासी जोवे बाटड़ली, प्रभु इतनी कठे जेज लगाई। पाबूजी महाराज जवाब देवे, बोले, अरे नहीं मारी थाकी घोड़ी काली, नहीं नींदड़ली आई, नहीं मारी थाकी अरे घोड़ी काली, नहीं नींदड़ली आई। हो पड़े वो देश पूरब मारग में जेज लगाई। अरे वो पड़े वो देश पूरब मारग में जेज लगाई। और पाबूजी महाराज केवे, नहीं मारी थाकी घोड़ी कालवी, नहीं नींदड़ली आई। अरे भाई, भों पड़े वो देश पूर्वियो, मार्ग में जेज लगाई। ए भाई, मैं मारा भक्तों किने, एवड़ वालों किने पूर्व में गयोड़ो हो, और वो पूर्व अठू भों पड़े, आगो पड़े, तो मार्ग में आवतो आवतो जेज लगी। भगत माने नहीं, पाबूजी महाराज सूं जिद करे और पूछे, पाबूजी महाराज ने मेणा देवे, ताना देवे और बोले, अरे, अरे कोई थारा भगत दीदो अमलड़ो जिणसूं गैर आई, कोई थारा भगत अरे दीदो अमलड़ो जिणसूं गैर आई। भगत देवासी थारी जोवे रे बाटो, इतनी कट जेज लगाई। भगत देवासी थारी जोवे रे बाटो, इतनी कट जेज लगाई। पूछे। और आप सभी से क्षमा चाहूंगा, एक्चुअली ये विषय थोड़ा समझने का विषय है, महसूस करने का है। फिर भी आप लोग अगर आपके भाव नृत्य प्रस्तुत कर रहे हो तो मैं रोकूंगा नहीं। पाबूजी महाराज रा भगत कयो के थारा भगत दीधो अमलड़ो जिणसूं गैल आई। प्रभु भगत देवासी जोवे बाटड़ली, इत्ती कठे जेज लगाई। नवीन जी। और पाबूजी महाराज आज भी देवासी समाज रा सभा में कठी भी अमल गळे तो पहला पाबूजी ने और महादेव जी ने धार देवे और पछे अमल लेवे। एक ही नवोड़ा ही क्योड़ा है जको तो हाथ में ले परो बिना पाणी बटीड़ बोलाय दे। तो बोले, अरे भलो ही भगत मन दीधो अमलड़ो पण गहल नहीं आई। भलो ही भगत मन अरे दीधो अमलड़ो पण गहल नहीं आई। अरे भों पड़े वो देश पूरब मारग में जेज लगाई। भों पड़े वो देश पूरब मारग में जेज लगाई। आवो पधारो पाबूजी गुरजाला, मारू धर्म जोत जगाई। आवो पधारो पाबूजी गुरजाला, कालू मंड में जोत जगाई। भगत देवासी थारी जोवे रे बाट, इत्ती कठे जेज लगाई। भगत देवासी थारी जोवे बाटड़ली, इत्ती कठे जेज लगाई। और पाबूजी महाराज रा भगत पाबूजी महाराज सूं जिद करे, हे प्रभु, इतो कठे विलंब करियो, इतनी कठे देर करी, आपने बताणो पड़ी। भगत पाबूजी महाराज ने पूछे, अरे कोई थारा भगत घेर लिया, कोई संकट री घड़ी आई, कोई थारा भगत, कोई थारा भगत घेर लिया, कोई संकट री घड़ी आई, कोई थारा भगत अरे घेर लिया, कोई संकट री घड़ी आई। भगत देवासी थारी जोवे रे बाट, इत्ती कठे जेज लगाई। भगत देवासी थाने देवे ओळबो, इत्ती कठे देर लगाई। बोले पाबूजी महाराज की। अब पाबूजी महाराज रा भगत केवे, हे प्रभु, मारे जैड़ा भगत घणा है, कोई थाने भगत घेर लिया, कोई संकट री घड़ी आई। हे प्रभु, भगत देवासी थाने जोवे, देवे ओळबो, इत्ती कठे देर लगाई। पाबूजी महाराज कांई केवे देखो। अरे भलो ही भगत मन घेर लिया, भले संकट री घड़ी आई। भलो ही भगत मन घेर लिया, भले संकट री घड़ी आई। पण भले ही भगत माने घेर लिया, भले ही संकट री घड़ी आई, पण अरे शक्ति री अवतार कालवी किण सूं रुक नहीं पाई। शक्ति री अवतार कालवी किण सूं रुक नहीं पाई। हाँ। आवो पधारो पाबूजी गुरजाला, मरुधर में जोत जगाई हो राम। आवो पधारो पाबूजी गुरजाला, मरुधर में जोत जगाई। भगत देवासी थाने जोवे रे बाट, इती कठे जेज लगाई। भगत देवासी थाने देवे ओलबो, इती कठे जेज लगाई। अरे कोई थोरो मारग काटो मिनखड़ी, कोई कोचर कुरड़ाई, कोई थोरो मारग अरे काटो मिनखड़ी, कई कोचर कुरड़ाई। के इंदर बरसण ने लागो, के नदियों आडी आई। के इंदर बरसण ने लागो, के नदियों आडी आई। और बाबूजी महाराज रा भगत काठा काया आईने प्रभु ने केवे, हे प्रभु, थे भले ही लाख छुपाओ, बात कोई और है। हे प्रभु, के थारो मार्ग काटियो मिनकड़ी, के कोचर कुरलाई, अरे के इंदर बरसण ने लागो और के नदियां आडी आई। बाबूजी महाराज जवाब दे, भगतां ने केवे, म्हारे और नदी कठी अड़े? तो बोले, अरे भलो ही मारग मारो काट्यो मिनखड़ी, भलो ही कोचर कुरलाई, भलो ही मारग मारो काट्यो मिनखड़ी, भलो ही कोचर कुरलाई। घमड़ घमड़ कर इंदर बरस्यो, केसर रुक नहीं पाई। घमड़ घमड़ कर इंदर बरस्यो, केसर रुक नहीं पाई। आवो पधारो पाबूजी गुरजाला, आवो पधारो पाबूजी गुरजाला, मरुधर में जोत जगाई। आवो पधारो पाबूजी गुरजाला, मरुधर में जोत जगाई। भगत देवासी थारी जोवे रे बाट, इती कठे जेज लगाई। भगत देवासी थारी जोवे रे बाट, इती कठे जेज लगाई। जय हो। और बाबूजी महाराज केवे, भले ही मार्ग काट्यो मिनखड़ी, भले ही कोचर कुरलाई, घमड़ घमड़ कर इंद्र भी बरस्यो, पण केसर रुक नहीं पाई, क्योंकि केसर कोई सामान्य घोड़ी नहीं थी, वो भी एक शक्ति के अवतार थी। अब एवड़ वाला एवड़ लेने गोळ जावे, उण टेम री बात लिखे। अरे रनो रे बनो पूरब रे होमी, दंग एवड़ियो टोले। रनो रे बनो पूरब रे होमी, दंग एवड़ियो टोले। ले नाम पाबू रो ए होंडियो रे मत डेरा घाले। ले नाम पाबू रो ए होंडियो मत डेरा घाले। और पाबूजी महाराज केवे, रनो बनो पूरब रे होमी, दंग एवड़ियो टोले, दंग बणाने एवड़ टोले। अरे ले नाम पाबूजी रो ए होंडियो माथे डेरा घाले। आज भी कोई दंग बणाने एवड़ गोळ में रवाने वे उण टेम पाबूजी रो नाम लेन पछे डेरो होंडियो माथे घाले। आजकल तो कई एवाड़ो किन होंडियो है ही कोनी, गधेड़ियों टाइम पास करे। चरवनी कोकड़ कोनी बची। और बोले, अरे लिछमी ऊंची रे पूरब में राणी, ढांडिया बंदूक चलाई हो राम। लिछमी ऊंची रे पूरब में राणी, भोंडिया बंदूक चलाई। भोंडियो री वारां चटियो लड़त लड़त देरी हुई। अरे भोंडियो री वारां चटियो लड़त लड़त देरी हुई। और पाबूजी महाराज केवे, एवड़ लेने गोळ में गी परा, लिछमी ऊंचेर पूरब में राणी, भोंडिया बंदूक चलाई। अरे भोंडियो री वारां चटियो लड़त लड़त देरी हुई। और आ बात समझ रियो हूँ, हमरो समय हो गयो है। आ बात मैं कई अपना पंच पट्टीदारों कनूं सुणी कि आगे रे समय में माळा फेरण वाळा देवासी तो दो टाइम री माळा फेरता, एवाळ आदमी जो नेमधारी आदमी था, उणोरे कोई भी संकट आतो, उरस पुरस पाबूजी री केसर घोड़ी माथे चढ़ने पाबूजी आवता और उणोरी रक्षा करता। उणोने नहीं दिखता, दुश्मनों ने दिखता और दुश्मनों वार करता। पाबूजी महाराज सामनो करता। इतो सत हो सज्जनों भक्ति में। अरे नाडा डाक नाला डाक्या, जमुना बियादी आई, नाडा डाक। नाडा डाक नाला डाक्या, जमुना बियादी आई। शक्ति री अवतार काळवी छिन में छलांग लगाई। अरे शक्ति री अवतार काळवी छिन में छलांग लगाई। और पूर्व मूं जिण टाइम गोळ मूं सज्जनों मारवाड़ आवो, जिण टाइम आधी आया करे जमुना नदी। इण वास्ते भक्त लिखियो, नाडा डाक नाला डाक्या, जमुना आडी आई, अरे शक्ति री अवतार काळवी छिन में छलांग लगाई। अब पाबूजी महाराज कोळूमंड में आवे और देवासी समाज रा लोग सभी लोग खुश होवे और पाबूजी महाराज री आराधना गावे, बोले। अरे आया लिछमण अवतार देवळी, भगतों रो मन हरसाइयो राज। आया लिछमण अवतार देवळी, भगतों रो मन हरसाई। दिनेश वसावत सोजत वासी, केसर रा गुण गाई। दिनेश वसावत सोजत वासी, केसर रा गुण गाई। हाँ, आवो पधारो पाबूजी मुरजाला, मरुधर में जोत जगाई ओ राज। आवो पधारो पाबूजी मुरजाला, मरुधर में जोत जगाई। भगत देवासी थारी जोवे रे बाट, इत कांई जेज लगाई। भगत देवासी थारी जोवे रे बाट, इत कठ जेज लगाई। भगत देवासी थारी जोवे रे बाट, इत कठ जेज लगाई।